साथीगान इतो कोहिमा के एम सी डम्पिंग जगह दे आसे सभी गाड़ी तो इतना जबले दी आसे इतो साइड पर मॉर्निंग जो तो जोसो माते डाइवर्ट करना रखे ताते बोला जैसे मैं भी बोले इतना तो ये दे आए बोले दिशे होली भी रास्ता ला कंडीशन तो सभी अपने यहाँ इन्हें आसे गाड़ी भी इसी जाम लगे इन्हें आसे नीचे तो ट्रक भी उठे ना पारे ना दिगदार पाए आसे तो मैं अपने यहाँ के जो रास्ता तो किने आसे दिखाई देव साइड आई दे বেশি স্পিড করে আছে গাড়ি আনে তো বলে বেশি ডুব পাই না আছে মোহন বাইপাস পরে খুলি কিনা আছে গাড়ি বেশি জাম হয়েছে রাস্তা চলি ট্রাক খান উঠিব না পারে দিগদার পাই আছে अभी पूरा लाइन लगी जैसे ठीक मंदिर वो छोड़े ऐसे तो ऐसे रास्ता दबी दबी अल्लाह जगह दे सभी देख गाड़ी एक ना बैक कोरी ना एक जंगी मारी जैसे ना ये दौरा जाम होगी ना ऐसे पूरा पानी माटी मान गिला गिला किले इसके नगरों ना ट्रक खान तो जावे ना बरे अच्छा तो प्राइवेट गाड़ी हम तो माल गाड़ी हम तो नहीं जावे पड़े এল পি গান তো বেশ স্লিপ করে হচ্ছে বলেই না পারে কিন্তু কারণে উপর ফলে বেশ জাম হয়ে যাচ্ছে তো চলো মন্দির পার হয়েছে যে তো টেনশন নাই আমলোক আবি চার আয় ডিমাপুর ওয়াপস জিতনা খারাপ রোড থা ও পার কর লিয়া আবি টেনশন নেই চলো জায়গা আবি এ থোড়া মোড়া জাম হোগা সব কিছু নেই হ্যাঁ আবি নো টেনশন চলা জায়গা ঘর মে বাবাই